टीम इंडिया के हार के बाद दिग्गजों के फूटल गुस्सा, गंभीर के भी नहीं बख्शल गईल। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। चर्चा में फिर से आज हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जानल जाए विस्तार से। पांडे जी, का हो गईल इंडिया के? ई का तमाशा बना के रखले बा लोग? का बताई तिवारी जी, लग रहल बा कि खिलाड़ी लोग क्रिकेट खेले ना भैया के ब्याह में साली के साथ नाच करे आयल रहे। पांडे जी, इंग्लैंड 171 रन बनबलस आ हमनी के 146 पर सिमट गईली। ई हार्दिक का करत रहलन? 35 गो गेंदा खेल के 40 रन बनबलन। अरे तिवारी जी, अरे वो का करेगा, लागत बा बल्ला न हंसुआ लेके खेल रहलन। बॉल आ रहल आ उ देखत रहलन। बड़का खिलाड़ी लोग बोल रहल बा कि T20 में 20-25 गेंद खेल के सेट होए के कोई मतलबे नइखे, बल्ला घुमावे के चाही। हाँ, बाकी ई हार्दिक भैया के समझाई। अब तो पार्थिव पटेलो भड़क गईलन, कह रहलन कि पहला बॉल से ही धुआंधार खेले के चाही, न कि कछुआ जैसन धीरे धीरे। और पांडे जी, केविन पीटरसन कहत रहलन कि कोच गंभीर ध्रुव के सही नंबर पर बल्लेबाजी करे न भेजलन, उनकरा के 8वां नंबर पर भेजे के का मतलब रहे? गंभीर का बताई, वो तो खुदे गंभीर रहलन, मैच हार गईलन। बाकी एको ठो इमोशनल नइखे दिखावल। पांडे जी, बल्लेबाजी ऑर्डर ठीक से बनबले रहलन त जीत सकत रहली। वरुण चक्रवर्ती त 5 गो विकेट लेके जान झोंक दिलन, बाकी बैटिंग त राम भरोसे रहल। हम तो कहतानी कि जीत के खातिर खाली बैटिंग न दिमागो चाहिए। बाकी का करही, अब अगला मैच में देखल जाई। हाँ पांडे जी, अब तो बस दुइये गो चीज़ हो सकेला, या तो इंडिया सुधार ले या तो हमनी के हार देखे के आदत लगावे के पड़ी। आप लोगन का सोचेली अपन राय कमेंट में लिखी और चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।